टाइम दे लखियो अभी तक ले ना आए 1 बजे वाला बा ही गछिया में दे बोले लखियो रुको फोन धरावो तनी। यार बिजी बताओ तो फैन से काट के धरावे तो माई के माथ बानी मोबाइल बिजी बताओ तो खाली दी एक बार आउट ट्राई करो तनी। अरे यार वो कहे बैठो तनी इंतजार करे तो यार बार बार मोबाइल काहे बिजी बताओ तो यार। बड़ा परेशान भइनी है का मर्द देखा तनी ओबरा से है जी बैठल बारा का करत रहो बाग मर्दे तेरा मालूम नहीं खे हो गई सब मेलवा में मिलवा ना गई सो मालवा के मेलवा में उमे को लइके ना पटैले रहनी आज में के बोलैले लखिए 12 बजे वो करे को बस फोन लगावो तनी खाली बिजी बिजी बतावता दिमाग खराब हो गइल बा। मर्द बिजी बतावा तो तू जानत नहीं कहां बतियाती है तारा के छोड़ देलक। तू हमरा के भड़कावो तरो हमरा माल पर विश्वास बा हमरा एही बैठ के पहाड़ा पर जाता नहीं। ठीक है कहत लख कारी छोड़ देलक का तुम ना दिए वो पड़े वो देना पौनी पूरा 3 साल में इतना कर्जा बढ़ा साला ई क्या करो तेरी फांसी लगाओ तकारी काहे फांसी लगाओ तेरे हमरा मरे के बा काहे ले माल छोड़ देले बिया सर चल हेने आप सर हेने फांसी लगावल जल्ला बैठ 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 अच्छा भी सच बताओ का भइलो किते फांसी लगावे जाते रे भाग भइयो हम बताओ तनी सुनते। हां बोल ओकरा खातिर हम का ना खरीद के देनी साला काका दिल ले रे अरे मोबाइल देले रहनी अरे भाई मोबाइल देले रहनी अच्छा मोबाइल दिल ले और कुछ दिल ले अरे बड़ा दिन दुखाता। अच्छा चुप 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 ना रे मरे के बा चुप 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 मत रो चुप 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 ना रे ए भइयो सुबह ही से फोन लगाओ तनी हमरा लोग कहे कोई लगा साला तोरा के छोड़ देलक हम काहे गति जी रे ओकरा के जौन जौन मांगने लगे सब कुछ देले पे उ काथी काथी को सब कुछ दे देनी खरीद के ते तो साला बुरबा के बारे किते ओकर के सामान देलु सिरी देखलु सर कोनो की हो लोटना के देखलु देवेला सामान ना देवेला खाली जाके सुन मारो के छोड़ हां बा सुन बे बोल हम जन काम करबे हां करबे न एकदम करम हाथ की चटी हां पक्का मर्द वाला करे सुन हम ध्यान बस सुन बोल अपन हाथ हां
अपन मुट्ठी हो 5 मिनट में मन के संतुष्टि। अरे भाई समझ समझ लियो गइनी। समझ गेले हाँ।